जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ जइसे कि आप मन जानत ह कि हम जावत हन भोरमदेव, त हमन जात हन संगवारी हो घूमे ला भोरमदेव। मैं ह तो पहिली ले हो गे हों तैयार, अउ ई मन बचे हे, बहुत लेट लगाथे भाई मन ह, है ना संगवारी हो। त आज चश्मा इसलिए लगाए हंव ताकि महू थोड़ा सेखी मार सकंव, है ना। सब झन चश्मा लगा लगाए रहिथे, त आज महू ह एक पइत ट्राई करत हंव संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला आंवला नवमी के तक बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं हे संगवारी हो। अउ हमन संगवारी हो, बाबू के स्कूल के सब लइका मन जावत पिकनिक मनाए ला, त बाबू जाथे त ओ कहिस हे कि तहू मन चला कहिके, त हमू मन अपन गाड़ी में जाबो संगवारी हो। त चला, मैं देखाहूँ आप मन ला। त फाइनली संगवारी हो, ई मन ह 2 घंटा के चश्मो चखत म, मतलब 2 घंटा बाद ई मन ह हो गे हे तैयार। ये दे, तभो ले अभी भी कुछ कुछ बचेच हे। पेट भरे ना डोस खाए त। एखर उदबिदाई ल देख ले बा। प्यार चंद। अउ देला देख ले, बिन बिन के मत खात खा नानू, ये वो लगथे, मैं उहाँ खा दे रहे हूँ। अरे बेकार लगथे, कार मत खाए कर अइसना चीज ला। तबे तो मैं नहीं खाए हूँ। त ओखर मारे बासी त भले कुछ होवय कहत हे, खाना हे के। नहीं खात हव कही, सब खा डरिस तेन कोन देखा। कुछ नहीं है, मत खा, अच्छा नहीं लगे गाड़ी में। मैं वो दिन कुरकुरे खा दे रहे हैं, पैसा लगता। चिंटू के कपड़ा ला धर ले रही है, जी धर के बैठे रही है बैग में। कौन कपड़ा जी? बैग में, हाँ, थैला में हवा के। चला जल्दी। त ये दे संगवारी हो, हमन गाड़ी में बैठ गे हन, है ना, गेटो ल लगा दी हे अम्मा ह। अउ अम्मा ह जात हे सनी ल पैसा दे ला, घर ला राखबे बेटा कहिके कहिस हे त, हव कहिस हे। घूमे लगे जी भीतरी। कइसे हो गए? बैठ गए? चलिए अब। हाँ। जय जोहार संगवारी हो, कइसे? पीछे निकल जाओ। ये दे संगवारी हो, स्कूल वाला बस, है ना? ये दे बाबू ह बसे में जाही। हमन अभी पहुँचे हन फास्टरपुर सेत गंगा। त संगवारी हो, ये दे हमन आधा दूर पहुँच गे हवन। अउ कौन सा गाँव हे, गाँव के नाव नइ जानत हव, लेकिन इहाँ मस्त धान वान लुवई होवत हे अउ बादर भी करे हेवय, पानी गिर जइसे लगत हे। त आप मन देख सकत ह, कितना अच्छा दिखत हे। अउ एती बर गन्ना के खेती होत हेवय, त पूरा गन्ना ही गन्ना दिखत हे खेत मन म। त धान कम दिखत हे मोला, गन्ना ज़्यादा दिखत हे। अउ धानो दिखत हे, अउ गन्नाओ दिखत हे, अउ साथ ही साथ राहेर भी दिखत हेवय, पार मन म लगे लगे हे। त आप मन देख सकत ह, कितना गन्ना हे, पूरा गन्ना ही गन्ना दिखत हे। अउ एती बर बोझा डोहारत हेवय। ये दे बरसात के दिन आगे हे, ओई मेर ये दे खरही भी गंजात हेवय, त पानी भी गिरने वाला हेवय, देख सकत ह। त एती बर बहुत अमरबेल रिहिस हेवय, त तुहर मामा ह गाड़ी म चलात चलात ही अमरबेल ल ये दे अमर के टोरिस हेवय। अउ अम्मा एदे धरे हेवय, त एह ना जब छोटे बच्चा होथे, त ओला पहिनाए जाथे, पीलिया वीलिया नी होय कहिके। त एदे तुहर मामा फिर से तोड़ के दिसे अउ त एदे अम्मा सब ला धरत हे। त मैं अम्मा करा पूछत रहेंव, त अम्मा बताइस हे कि जब बच्चा होथे ना, त ओही ला पहिनाथे, ऐसे कहिके, पीलिया नी होय कहिके। त एदे टोर डरेन। ठंडा ठंडा म सर्दी हे, तभो ले बिही ल देखत हे। सीधा जाबो भोरमदेव संगवारी हो, भोरमदेव ए कवर्धा। त एदे संगवारी हो, अभी हमन पहुँच गे हन भोरमदेव, अउ ये गांव ला जाने जाथे चौरा ग्राम पंचायत के नाव से। चौरा नाव हे गांव के, लेकिन फेमस तो भोरमदेव के ही नाम से हे। कोई ला भी पूछबे त भोरमदेव पहिली बोलही। अउ चौरा गांव ला बहुत कम जानथे, लेकिन उहाँ के जे रइस न, तिखर मन करा हमन ह पूछे हन। ऊपर मंदिर म गे रहेन, दुर्गा माता के मंदिर म, त महाराज मन करा। त एदे हमन ह पहुँच गे हन। अउ ये हे विश्राम गृह, रुके वाले। अउ एती बर हे हमन दू ठो रास्ता हे, एक ठो ओदे ऊपर कती हे चिल्फी वाले, ओहू मन ले जाथे, ओहा सीधा भोरमदेव के मंदिर वाले। अउ एहा सीधा पिकनिक बनाथे, खाना उना, तेन वाले रास्ता के। त भोरमदेव के अंदर एंट्री करबे त कोनो भी रास्ता ल जा, दोनों रास्ता म पर्ची काटे ल पड़थे। त हमू मन कटवाए हवन एदे, एहू ती ल जातेन तभो कटवाए ल पड़तिस, अउ वाले रास्ता ल जातेन तभो कटवाए ल पड़तिस। घड़ी दिखा। टिकटॉक दिखा दे। ए दे, चिंटू घड़ी के बज गे चिंटू, के बजे हे चिंटू? ओकर ले बस त नहीं कितना बजे? त एदे संगवारी हो, अभी हमन पहुँच गे हन भोरमदेव के जो गार्डन हे ना, ओही कना। त ये दे गार्डन अउ पानी के कारण हमन अच्छा से नहीं घूम पाए हन गार्डन में। ये दे सब झन। मैडम मन चल, अच्छा करे। संग में गाड़ी रही तो अलग हो के निकल जाए। ये दे बस आगे हे, ओमा ले निकालत हे मन ह लकड़ी ला, अउ कारपेट हे बिछाए बर। चला, चला, चला। ते दे पूरा कारपेट ला बिछात हे मेरा, है ना? अब ये देखा पूरा जंगल पहाड़ी के नजारा, बहुत बढ़िया। तो ये जगह चूल्हा के व्यवस्था पहले ले हे, बस लकड़ी आगे हे, बस बारे के देरी हे। ये दे, बर्तन वर्तन सब। त ए मेर संगवारी हो, सब मैडम सर मन मिल के नाश्ता बनात हेवय। सबसे पहले गे हन त लइका मन ला भूख लगही कहिके पोहा के नाश्ता बनात हेवय। त ये दे ओला पोहा ला पहिली धोवत हेवय अउ एती बर चढ़ा दे कढ़ैया ला अउ फल्ली दाना वगैरह सब ला एक जगह कर ले हे, मिर्ची वगैरह ला काट ले हे। त ये दे अभी प्याज, मिर्ची अउ सब ला डाल के दे भूंजत हेवय, पहली डाल के पहली भूंजी। अउ एमे लकड़ी ह फटाफट फूटत रहिस हेवय, त डर लगत रहिस हेवय। त एदे सब ला डाल दिस, अब एला भूंजी अउ एती बर धोवत हे सब मैडम मन मिल के पोहा ला। त धो धो के एदे पोहा ला रखत जावत हेवय। अब एती बर पोहा धोवात हे, साथे साथ प्याज अउ मिर्ची भी भुंजात हे, अउ ओकर साथ साथ फल्ली दाना भी भुंजात हे। त फल्ली दाना ल जब डालत रहिस ना, त फिर फूट गिस हेवय फटाक ले लकड़ी ह, त थोड़ा से डर्रा गिस हे। ओकर बाद फिर डालिस हेवय सब फल्ली दाना ला, अउ डाल के दे खोवत हे पापा ह। त एदे संगवारी हो, एमेर प्याज, मिर्ची अउ फल्ली दाना ह तीनों ह भुंजा गे हे। त पापा ह डाल दिस एमेर हल्दी अउ हल्का से मिर्ची पाउडर डाल दिस हेवय, अउ अब डालत हे नमक ला। त एदे नमक भी डाल दिस स्वाद अनुसार, जेतना कन लगही तेतना कन। त सब ला एदे डाल के मिला लिही। मिलाए के बाद फिर एदे पोहा ला धो के सब ला रखे रिहिस हेवय। त ओकर बाद एदे धो के मस्त एदे डालत हेवय सब ला। त एदे सब पोहा ला डाल डले हे अउ डाल के बाद फिर ओला सब ला मिलात हे। त मिलाए के टाइम म कढ़ैया ह हिलत डोलत रहिस हेवय। त एला अच्छा से पकड़ ले हे पापा ह जोर से, ताकि कढ़ैया गिरे मत, अउ गिर जाही त पूरा पोहा भी बर्बाद हो जाही। त एदे पकड़ ले अउ सब सर मैडम मन मस्त मिल के बनात हेवय। त एदे पोहा मस्त बन के होगे तैयार। अब एला सिर्फ बांटे के देरी हेवय। फेर मौसम अपन रंग जमा लिए हे। तो ऐसे कर, सुन ना, वो रखे रहे तेने, फिर उलट देथन। चलो तो फटाफट उलट। यही में लान। तो एदे संगवारी हो, एमा हवय जलेबी, जलेबी बेबी, है ना, नाश्ता के रूप में। जलेबी। सब डाल दो। ले, आओ रे, आओ रे, जल्दी बैठो रे। अरे रे। हाँ, तीन तो भी आज है यार। दो दो कर दे। दो पीस कर दे, फिर बढ़ा ले। त नाश्ता वास्ता करे के बाद हमन जात रहेन मंदिर। त हमन वो पहाड़ी ऊपर दुर्गा मंदिर रहिसे, उहें जात रहेन, लेकिन किस्मत से हमन ला शनिदेव के दर्शन हो गिसे, काहे के शनिवार के गे रहेन त। त पूछे भी हन, त बताइस हवय कि एती बर दुर्गा मंदिर नइ हे, शनि भगवान के मंदिर कहिके। त चला चलथन, शनि देव के दर्शन करके आबो कहिके। त एदे हमन ह जात हन। त एदे अभी हमन पहुँच गे हन शनि मंदिर मेर, अउ एमेर सब पूजा करात हेवय, एक एक झन करके बारी बारी पूजा कराथे। अउ एती बर के जो नजारा रहिस, वो बहुत सुंदर रहिस हेवय। अउ पास में ही सकरी नंदी रहिस हेवय, ओखर नाम ला भी पूछे रहेन, त बता रहिस हे सकरी नंदी हे कहिके। अउ ये शनिदेव के एक मंदिर हे, जगह छोटे से, है ना संगवारी हो। अभीच्चे जस्ट आए हन, ओतके टाइम पूजा होत रहिस हवय। आए हन उतने टाइम पूजा होइस हे ना जी। हाँ। 2 मिनट जाओ। चल ना। ते तुहर मामी फोटो खिंचवाहूँ कहिके ते पथरा में बैठी, मैं कहा था देख के बोहा जाबे नहीं त। त हो गे, फोटो खिंचवा दे रहते हैं। नहीं। त तैं अपन फोन में खींच ना जी। वो में अच्छा नहीं आ रहा। ही ना, सामने कैमरा ल पोंछ, ओखर बाद ले फेर अच्छा ही, है ना संगवारी हो। चला, अम्मा ह चिंटू के पीछे पीछे जावत हे, वो दे। बिकट दूरिहा पड़िस हवय संगवारी हो, एकदम जंगले जंगल, अंदर कोई नहीं दिखत रहिस, थोड़ा डर भी लगत रहिस हे कि एतका अंदर कइसे जाई कहिके, है ना। खैर, फाइनली पहुँच गए, है ना संगवारी हो। त संगवारी हो, हमू मन पूजा करवाबो। त एमेर अभी लेथन हमन ह नारियल अउ काला कपड़ा, शनि भगवान म चढ़थे त, अउ बाकी जो तेल, उरीद दाल, तिली सब रहिथे ना, त ओई मेर महाराज ह दे दिही बोलिस हवय। त बस एमे नारियल अउ कपड़ा ल ले हन। त एदे संगवारी हो, अब हमर बारी आ गे हे पूजा करे के, बहुत भीड़ रिहिस त। त एदे सब झन, जेतका झन हे ना, तेतका झन के सब नारियल अउ काला कपड़ा ल ले लेके एक ठन थाली म रखत हेवय। सब झन के एके संग कराही पूजा ल त। त एदे सब झन अपन अपन ल देवत हेवय। ओकर बाद फिर पूजा स्टार्ट होही। त एदे अभी सब झन बैठ गे हन, बैठे बर कहिस हे त। त ओकर बाद फिर सब अपन जेतका सामान ला रिहिस, तिली तेल अउ उरीद दाल, तेला सब ला देवत हे। अउ एती चिंटू ह गोल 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 घूमत हे, परिक्रमा करत हे। अउ हमन बैठ गे हन पूजा म अभी। दीपं दर्शयामि। शंभु भवानी उमामहेश्वरम लक्ष्मी नारायण स्वामी सच्चिदानंद भगवान सूर्यपुत्र शनिदेव महाराज की जय। पिंगल कृष्ण छायानंदन भृगु कोणेश्वर रौद्र। त आरती होए के बाद एदे अभी हमन चढ़ाथन शनि भगवान म प्रसाद। त तुलसी पत्ती नइ रिहिसे, त तुलसी पत्ती लाए लगे रिहिसे, ओखर बाद लाके एदे चढ़ाए हन। त महाराज ह चढ़ात हे अउ हमन सब झन हाथ ला पकड़ लिए हन एक दूसरे के। त एदे अभी शनि भगवान म प्रसाद चढ़त हेवय। त एती बर अउ भगवान रहिसे, त ओमा मैं ह एदे चढ़ाए बर जात हवं प्रसाद ला। त एती बर एदे चढ़ात हवं प्रसाद ला। सब भगवान के हम चढ़ा लूँ। नित कर सफल आलोगे प्रभु आहार। कीला पुंगी भंगी प्रभु खाओ तांबूल। अपन अपन श्रीफल रखो, अब भगवान में अर्पण करो, भेंट करो, हैं? छोटे छोटे फूल रख लेना है, कुछ दक्षिणा रख लेना में, नारियल में। हाँ, सब जन अपन अपन रख लो। हाँ, ये देखिए, ये देखिए। इदं फलं मया देव स्थापितं पुरस्तेन मे सफला व्याप्ति जन्मनि जन्मनि अनंत पुण्य फलप्रदं ता शांति प्राप्त मे सद्गुण हितर्थे द्रव्य दक्षिणां पुनराचमनीयं शुद्धं जलं समर्पयामि। शंभो भवानी उमामहेशाय नमः, शनैश्चराय नमः, सूर्यपुत्राय नमः, सपरिवार सहिताय नमः। इदं फलं मया देव। ओम यदा बध्नामि हिरण्यं शान्तान्काय सुमनसमानन्दबलिराजा। दानवेन्द्रो महाबला तेन त्वां बध्नामि रक्षे मां च। काबर बरत जी? डॉक्टर नो सूजी नहीं लगात हो ना? प्रसाद दुआएं अभियान। ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम यदा बंधनामि दक्षिणायने। खा लिया ना बेटी, इकट्ठा करा, मैं झूठी, एक ठन ला डाल दे। दानवेंद्रो महाबल तेन त्वा मां। मीठा मीठा दे दे। चल खाओ, खाओ, चलो खाओ। ये चल खा, ये मेरे खा पापा ला। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के शुभकामनाएं देबो संगवारी हो। उमेश सिंह अउ रीता सिंह के बेटा आयुष सिंह के जन्मदिन हरे, आज ओखर फर्स्ट जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, तरुण यादव जी के ओखर माँ के जन्मदिन हरे, शीतला यादव के, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त ये वीडियो ह संगवारी हो घर से लेके शनिदेव मंदिर तक, अउ बाकी के वीडियो आप मन ला दूसरा वीडियो में देखे ल मिलही संगवारी हो, है ना। त अपन मया दुलार बनाए रखा संगवारी हो।